सर को और एक्टर रितु राजा सर को एक जोरदार ताली। आप स्टेज पर आएं और ये अवार्ड हम चाहते हैं कि आप अपने हाथों से इस कैटेगरी में उसे नॉमिनेट करते हुए दें जो बिल्कुल एक डेब्यू एक्टर की तरह छा गया इस साल हमारे छॉलीवुड के पर्दे पर। बिल्कुल, और इसके साथ साथ एक और नाम हमने पुकारा था, हमारे रिंकू भाई, रिंकू रजा, बिल्कुल सामने की तरफ आते हुए। और ये चार हस्तियां हैं जिनसे अब निवेदन है कि वो हमें बताएं कि कौन बने हैं आज की शाम विजेता बेस्ट डेब्यू एक्टर। गेस। दीपक साहू, मोर छइहां भुइयां 2। 61%, वोटिंग परसेंटेज 61%। मैं ये दुनिया में काकर गुलामी करे बर नहीं आए हों। लेकिन रास्ता में चलत हस ना कार्तिक, उहाँ तोला कुछ हासिल होने वाला नहीं। How dare you behave like this? तोला का लगथे, मैं जानबूझ के तोर टकराए हूँ? नहीं, तुम कहाँ टकराए हो? वो तो मैं ही तुमसे टकराई हूँ ना। ये तोर आदत नो हे, टूरा मन ऊपर झपाए के बीमारी हे, तइसे लागथे। God, this guy is too much. गाय नो हो, बइला, बइला। पढ़ाई लिखाई। सतीश सर, निवेदन आपसे, मंच पर हमें प्लीज ज्वाइन करें। आप ही की फिल्म को ये अवार्ड एक बार फिर से गया है। जी बिल्कुल, हम गुजारिश करेंगे सतीश जैन सर से कि आप स्टेज पर आएं। सतीश भैया, आप दे रहे हो कि मैं दे रहा हूँ? दीपक भाई, दो शब्द हम सबसे कह देते हो। दो शब्द नहीं, मैं थोड़ा ज्यादा बोल के जाऊंगा। बिल्कुल, बिल्कुल, बहुत टाइम है, कोई जल्दी नहीं है। सबसे पहली तो एकर आयोजक सिनेमा 36 साबिर भैया, भिलाई टाइम्स के योगेश भैया, संगवारी टीएलएम के चंदू भाई और बाकी सब जितना भी झन ये अवार्ड फंक्शन से जुड़े हे, जेला इमन आयोजित करे हे। ऐसे टाइप के आयोजन एक तो पहली बार होथे, ये मोला बताए के जरूरत नहीं है। वैसे टाइप के आयोजन होने के बहुत ज्यादा जरूरत भी है हमारी इंडस्ट्री में, ताकि लोगन जुड़ सके। अउ कई झन मोला मैसेज भी करे रहिसे कि ऐसे टाइप के भी होवत हे का करके, मोर पर वोट भी करे करके। तो एकर से पता चलत हे कि हमारी इंडस्ट्री अब रीच करत हे, पहुंचत हे वहां तक। तो ये चीज के, ये आयोजन बर सबसे पहले आप सबो झन ला धन्यवाद, क्रांति भाई से लेके हर कोई ला। और दूसरा बात रहिसे अवार्ड के, अवार्ड तो का बोलूं, मोला बहुत खुशी है। पहली बात तो अवार्ड के, हमार सतीश सर के छत्र छाया में रहो, वैसे कुछ मिले ना, ये तो हो नहीं सके। हमन काम नहीं करन, वो काम करवा लेथे, तो ओकर बर धन्यवाद सर आपके हमेशा से, कि आप मन हमेशा मोर ऊपर वो कृपा रखते हो। और बाकी पूरे इंडस्ट्री के जम्मो हमर बड़े बड़े भैया, दादा, सर, सबो झन ला मोर प्रणाम है, जोहार है कि आप मन मोर ऊपर इसने मया आशीर्वाद बनाए रखो। कोशिश करत रहूं कि आप मन जो भी टास्क दो या जो भी मोला एक कैरेक्टर दो करे बर, मोला अच्छा से निभा सकों, पूरा ईमानदारी से इंडस्ट्री ला अपन आप ला सौंप सकों। धन्यवाद। बिल्कुल, दीपक भाई, एक बात आप मन ला बता देता हूँ, सतीश सर के आशीर्वाद के और जनता के आशीर्वाद के जिहां तक बात है, एक तरफा ये अवार्ड तोला मिले हे भाई, 61%, 61%, 893 वोट आपको मिले हैं और ये अवार्ड अब आपके हाथों में। जनता ला जतका भी धन्यवाद दो कम हे, आखिरी में हाव जनता धन्यवाद दे बर भुला गे रहूं, तो ये जनता के अवार्ड है, जो अतना मया दुलार देवत है, ओकरो मन बर धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। क्या बात है संगवारी हो, एकदम और जोरदार ताली हो जाए हमारे दीपक भाई बर, बेस्ट डेब्यू एक्टर के विजेता वो आज बनिस हे यहाँ 61% वोट के साथ। और अब वक्त है अगला कैटेगरी की तरफ आगे बढ़े के, बेस्ट सपोर्टिंग एक्ट्रेस। अउ आओ एकर देखन कि कौन कौन है नॉमिनेशन बेस्ट सपोर्टिंग एक्ट्रेस।